सभी भाइयां ने राम राम फेसबुक के माथे। सभी जणा ने घणा घणा राम राम। सभी भाई शेयर करेंगे जो भी जुड़ेंगे। सभी जणा ने राम राम। सभी भाई शेयर करेंगे। सभी भाई राम राम। सभी भाई शेयर कर दें। आपके बीच आपरा लाडलो छोटो भाई हरसुख लटियाल आपरे बीच रे मांयने आपने अनेक अनेक कथा सुणाई। राजा भरतरी की कथा, ध्यानदास खाते की कथा और सेन भगत की कथा, भरतरी की कथा। आज आपरे बीच वीर तेजाजी महाराज की ये कथा आपरे बीच। सबसे पहले गजानन जी की स्तुति करेंगे सभी भाई मिल परा'र। और प्रकाश जी जोशी राम राम, जय वीर तेजाजी की साहब। सभी भाइयां ने बहुत बहुत धन्यवाद। रामदयाल जी शर्मा और मानाराम जी, श्रवण जी डूडी, सभी जणा ने घणा घणा राम राम। सभी भाई शेयर कर दे, लास्ट के अंदर आपका सबका कमेंट हम पढ़ेंगे, बात करेंगे। गणेश जी साईं लूणकरसरा। आज ये वीर तेजोजी महाराज की कथा आपने सुणी, लेकिन आपको पूरा इतिहास सहित नहीं मालूम होगा। आज मैं पूरा इतिहास बताऊंगा, तेजाजी महाराज कौन थे, कहाँ से आए थे, ये पूरा इतिहास सभी भाइयों तक पहुंचे। मैं आपका प्यारा लाडला भजन गायक हरसुख लटियाल, छोटा भाई आपका, पूरी कथा मैं आपको बताऊंगा और पूरा इतिहास आपको बताऊंगा। आप सभी भाई शेयर जरूर करें। हाथ जोड़ वंदन करूं, धरूं चरण में शीश। ज्ञान भगति मोय दीजिए, कृपा सिंधु जगदीश। नाम तुम्हारो हे प्रभु, सब मंगलन रोई मूल। ज्ञान नैन तासूं खुले, मिटे सकल भवसूल। चित्त शुद्ध कर दीजिए, प्राणी चंचलता मिट जाई। प्रभु अपने निज रूप में लीजो मोहि बसाई। गजानंद आनंद करो तो दो सुमति में सीर। दुश्मन ने सजन करो तो निवत जिमावूं खीर। ओम प्रकाश जी जोशी राम राम, गुरु जी। सभी भाई शेयर करेंगे इस कथा, हम आपको पूरा इतिहास बताएंगे। और आज बहुत ही एक अच्छे महापुरुष राजपुरोहितों के अंदर संत श्री 1008 खेताराम जी महाराज का आज जन्म और आज उनकी जयंती। खेताराम जी महाराज का जन्म भारत के अंदर, राजस्थान के अंदर है, जालोर जिला सांचौर तहसील खेड़ा गांव के अंदर 22 अप्रैल 1912 का खेताराम जी का जन्म हुआ। पिता शेर सिंह, माता सनगारी। गुरु गणेशानंद जी कनूं शब्द लेर भगवान का ऐसे भजन करिए, ब्रह्मा जी का अंश अवतार धारिया। बोलो खेताराम जी महाराज की। तो खेताराम जी महाराज की आज जयंती भी है, तो गजानन जी की स्तुति। मैं थाने सिंवरूं गजाओ नंदी देवा, बचना रा पालनहारा जी। मैं थाने सिंवरूं गजाओ नंदी देवा। सभी भाई शेयर कर दो, कथा सब जगह पहुंचे। जनी नहीं जायो रे ओदरे कोनी आयो, गवरां रो लाल केवाया जी। मैं थाने सिंवरूं गणपति। पाणी सूं पतलो पवन सुई झीणो, शोभा तो वरणी नी जावे जी। पाणी सूं पतलो पवन सुई झीणो राम, शोभा तो वरणी नी जावे जी। मैं थने सिमरूं रे देव सुंडाला। तोलाराम जी, राम राम। आपको ये कथा, पूरी कथा वीर तेजो जी महाराज की, पूरा इतिहास आपको बताएंगे। तेजो जी महाराज की लीलण घोड़ी का जन्म कैसे हुआ, कब हुआ, पूरा इतिहास आपको इस वीर तेजाजी की कथा के अंदर आपको मिलेगा, जो कहीं नहीं मिलेगा आपको। हाथ पसारियां हीरो हाथ नहीं आवे, कुटिया में नाई समावे जी। मैं थने सिमरूं गजाऊं नंदी देवा। बोल्या रे गोरखनाथ मच्छिंदर रा चेला। बात बना री राखो जी। मैं थने सिमरूं गजाऊं नंदी देवा। ये गुरु वंदना। बोले मेरा सतगुरु अमृत बाणी, ओ अमृत बाणी, दूधां रो दूध पाणी रो ई पाणी। गजेंद्र अजमेरा म्यूजिकल ग्रुप के डांसर कान सिंह जी मेरे साथ रोज जुड़ते हैं, उनका स्वागत। तहे दिल से, मेरे अच्छे मित्र भी है, कुचामन सिटी से हैं। राम राम, सब गया। रात नहीं निंदरा, चैन नहीं मन में, रात नहीं निंदरा, चैन नहीं मन में, लागी म्हारे चोट शब्द वाली तन में। बोले मेरा सतगुरु इमरत बाणी, ओ इमरत बाणी, दूधां रो दूध पाणी रो ई पाणी। सतगुरु वेद खलक सब रोगी, हरि ने भजे ज्यांरी काया रे निरोगी। बोले म्हारा सतगुरु इमरत बाणी, ओ इमरत बाणी, दूधां रो दूध पाणी रो ई पाणी। सभी भाई शेयर करें, जो भी जुड़े एक बार सभी शेयर कर दें। केवे रे कबीर सुनो भाई संतो, घट हिरदा में बिठाया संतो। बोले मेरा सतगुरु इमरत बाणी, दूधां रो दूध पाणी रो ई पाणी। बहुत बहुत साधुवाद सभी जणा ने। सभी भाइयां ने, 1000 के करीब आप जुड़ चुके हो, आपरा बहुत बहुत धन्यवाद सभी भाइयां ने। आपके सामने ये वीर तेजोजी महाराज की कथा आपने सुनी घणी हो, यूट्यूब पर भी देखी हो, लेकिन आपने पूरो इतिहास बताऊं वीर तेजोजी महाराज और लीलण का भी इतिहास बताएंगे। परबतसर तेजाजी का मेला क्यों भरा जाता है, वो भी हम पूरी कहानी आपको बताएंगे। और आप ध्यान लगाकर सुनना, बड़े प्रेम से सुनना, बहुत अच्छी कथा और ऐसे इतिहास की जानकारी आपको कम ही सुनने को मिलेगी। इसलिए आप सभी भाई मेरे से प्रेम करते हो, मैं आपको अच्छा अच्छा इतिहास, अच्छे अच्छे महापुरुषों की कथा लेकर आपके सामने, सूरवीरों की कथा लेकर आता हूँ। आज भगवान श्री खेताराम जी का जन्म दिवस, राजपुरोहितों के अंदर खेताराम जी का जन्म हुआ था, आज उनकी जयंती भी है। 22 अप्रैल 1912 को खेताराम जी का जन्म हुआ था भारत के अंदर, राजस्थान के अंदर, बाड़मेर खेड़ा गांव रे अंदर, सॉरी, सांचौर तहसील के अंदर, जालोर जिले के अंदर, खेड़ा गांव के अंदर खेतेश्वर भगवान का जन्म हुआ। आज उनकी जयंती है, उसको खेताराम जी को कोटि कोटि नमन। सभी भाई बहुत बहुत धन्यवाद जुड़े। अब आपको तेजाजी महाराज की कथा सुनाते हैं। जननी जणे तो ऐसा जणे, भगत दाता के सूर, नहीं तो रहीजे बिन जणी, थारा मती रे गमाजे नूर। जननी जणे ऐसा जणे भगत दाता के, कोई संत न के कोई सूर, नहीं तो रहीजे बिन जणी मती गमाजे नूर। अठे सूरवीर के अंदर वीर तेजाजी महाराज, अठे सूरवीर के अंदर पाबूजी राठौड़ जेड़ा सूरवीर हुया। भारत के अंदर, राजस्थान के अंदर, जोधपुर जिला फलोदी के अंदर, कोळू गांव के अंदर, और पाबूजी कोळू गांव के अंदर हुए थे। और पिता झांझर जी, दादो आश्रम जी अमरकोट, सूरजमल जी सोढा की पुत्री फूलंदे रे साथ में चौरिया में बैठा फेरा खाव्या, गायां री बार चढ़िया और पाबूजी राठौड़ गायों के खातर अपने प्राणों की आहुति दीवी। आज पाबूजी राठौड़ का खेड़ा बाजे कोळूमंड के अंदर। अठे वीर बीगोजी जेड़ा सूरवीर, तो ये वीर तेजोजी महाराज की कथा आपके बीच। संतों ने लिखा, जननी जणे ऐसा जणे भगत दाता, संत न के कोई सूर, नहीं तो रहीजे बिन जणी मती गमाजे नूर। वीर तेजोजी महाराज मध्य प्रदेश के अंदर खिचलीपुर गांव के अंदर रेवता पहलो पूरो परिवार। और तेजोजी महाराज की पीढ़ी के अंदर, 16वीं पीढ़ी के अंदर उदयराज जी जो खिचलीपुर गांव छोड़कर हमारे यहाँ नागौर पधारे जायल के अंदर, जायल के अंदर उदयराज जी ने जायल निवासियों की काला जाट के विरुद्ध युद्ध किया और वहां पर जायल के अंदर जीत प्राप्त कर उदयराज जी ने अपना शासन जमाया। और उदयराज जी ने अपना शासन वहां से नागौर जिले के खरनाल गांव के अंदर आकर वहां पर अपना शासन जमाया बाद के अंदर, क्योंकि ये पहले हमारा नागौर जिला जोधपुर के अधीन था और अब तो नागौर जिला अलग है, लेकिन उस टाइम जोधपुर के अधीन था। तो भारत के अंदर, राजस्थान के अंदर अभी नागौर जिला और नागौर जिला से हम जोधपुर रोड पकड़ते हैं तो 16 किलोमीटर, 15-16 किलोमीटर जोधपुर रोड पर एक गांव है, जकेरो नाम है खरनाल। धोळिया जाटी रे मांयने 16वीं पीढ़ी रे मांयने राजा उदयराज जी आपरा और खरनाल गांव रे मांयने आपरो शासन चलायो। उदयराज जी, नरपाल जी, पिंपल जी, कुंडल जी, सुंडल जी, ऐसे करके शासन चला। तो खरनाल गांव रे अंदर धोळिया जाट ताहड़ जी का जन्म हुआ। ताहड़ जी तेजाजी महाराज के पिता थे, लेकिन कुछ भजनों के अंदर गाया है बक्सो जी। बक्सो जी तेजाजी के पिताजी नहीं थे, ये आपको मैं बता दूं। मैं जो बात बता रहा हूं वो बिल्कुल बही भाट के अनुसार बता रहा हूं, जो डेगाने के अंदर बही भाट के अंदर ये लेख मिलता है तेजोजी महाराज की पूरी इतिहास। तो तेजोजी के पिताजी का नाम ताहड़ जी था। ताहड़ जी को ब्याव अजमेर जिले के त्योद गांव के अंदर हुआ था रामकुंवारी के साथ। और रामकुंवारी रे कोई संतान नहीं। अरे महात्मा लिखियो, शशि बिना सूनी रेण, ज्ञान बिना हिरदा सूना, कुल सूना बिन पूत, पात बिना तरवर सूना। रामकुंवारी रे कोई संतान नहीं हुई 12 साल तक। तो ताहड़ जी ने एक बार रामकुंवारी कहने लागी, हे पतिदेव, म्हारे कोई संतान नहीं हुई तो आप कोई दूसरो ब्याव करो, ताकि आगे आने वाले समय के अंदर दूसरा राजकुमार मिले खरनाल गांव के अंदर। तो ताहड़ जी ने दूसरी शादी करी अट्ठासन गांव के अंदर करणाराम जी फिरोदा की लड़की रामी देवी के साथ। और रामी देवी के पांच पुत्रों का जन्म हुआ, रणजी, गुणजी, मेघजी, नगजी। और माता राम कुंवारी भगवान शिव की भगत और नाग देवता की पूजा करी और नाग देवता ने प्रसन्न होकर राम कुंवारी को वचन दिया कि आपके अब एक पुत्र होगा और एक पुत्री होगी। तो माँ राम कुंवारी के तेजाजी महाराज का अवतार खरनाल गांव के अंदर हुआ, जो लक्ष्मण अवतार कहलाता है। शेष नाग अवतार, लक्ष्मण अवतार रूप में जाना जाता है। तो वीर तेजाजी का जन्म विक्रम संवत 1130 माघ शुक्ल पक्ष चौदस बार गुरुवार। पिता ताहड़ जी, ताहड़ जी के पिताजी बोहितराज जी, बोहितराज जी नरपाल जी, उदयराज जी, पीपल जी, कुंडल जी, सुंडल जी, ये तेजाजी की पीढ़ी थी। और तेजाजी महाराज का जन्म विक्रम संवत 1130 के अंदर हुआ। और एक बहन का जन्म हुआ जिसका नाम था राजल। तो तेजाजी महाराज बड़ा हुआ, तो तेजाजी महाराज की माँ एक दिन तेजाजी ने कहने लागी, रे बेटा तेजा। गाज्यो गाज्यो जेठ आषाढ़ कंवर तेजा रे, गाज्यो गाज्यो जेठ आषाढ़ कंवर तेजा रे, लगतोड़ो गाज्यो रे सामने बादियो, लगतोड़ो गाज्यो रे सामने बादियो। सूतो काई सुखे भरे नींद कंवर तेजा रे भाई, सूतो काई सुखे भरे नींद कंवर तेजा रे, तारोड़ा साहीना बीजे बाजीरो रे तेजा। इतरो काई झूठ झूठारो माता चरणिए। मारोड़ा साहीना खेले गोदी में ये माता, रोड़ा साहीना खेले गोदी में। कद गायू बहारी हाल खड़े हे तेजा रे, नैना नैना टाबर खेले गोदी में। तेजाजी महाराज की माँ तेजाजी ने कहण लागी, रे बेटा तेजाजी, गाज्यो गाज्यो जेठ आषाढ़ कंवर तेजा, लगतोड़ो गाज्यो सावण भादवो। सभी भाई शेयर कर दें। सुतो काई सुख भर नींद कंवर तेजा, थारोड़ा साहीना खेले, थारोड़ा साहीना बीजे बाजरो हे तेजा। सुतो काई सुख भर, मिरगा री चोखी बरसात हुयोड़ी है। हे बेटा, मिरगा रे महीने बरसात हो जावे तो गोपारे ही 25 या बडेरा किया करे। तो बेटा, तू खेत है जको बा। तेजो जी कहने लागा, ए माँ। तेजाजी महाराज कहने लागा। इतरो काई झूठ झूठाड़ो माता चरणी। लाग री बेटा, नैना नैना टाबर खेले गोर में, तू बेटा जा और हळियो लेर खेत जा। तो तेजाजी महाराज माता री बात सुण, देखो खेत रे मांयने जावे। तड़के उठियो पोर को, हळियो लीनो हाथ, आटा वाळो केरड़ो लियो, तेजो चाल्यो खेतां रे मांय। देवां मनाई चाल्या चाल्या कंवर तेजा वो, सुगन मनावे बेटो जाटी को। देवां मनाई चाल्या चाल्या कंवर तेजा वो, सुगन मनावे बेटो जाटी को। केरा बीजा मूंग जवार कंवर तेजा वो, मोंकड़िया धोरां में बीजो बाजीरो। गेरो तपियो तावड़ो, गेरोड़ी भूख लागी वो, तेजो रे बाता की जोवे बाटड़ी। तेजाजी महाराज खेत रे मांयने जार हळ जोड़ियो। पण सजना, गेरो तपियो तावड़ो, गेरोड़ी भूख लागी, तेजो भाता री जोवे बाटड़ी। तेजो जी भूख लागी और भाता की बाटड़ी जोवण लागा। भाभी मोड़ो कर दियो, तेजाजी ने रीस आई। तेजाजी महाराज कहने लागा, हे भाभी, दिनों को बेगो खेत रे मांयने आयो और खेत रे मांयने आयो, मैं हळ जोड़न, कितो खेत बाय दियो, इतो दोपहरा दिन रे मांयने इतो मोड़ो क्यों करियो भाभी? तेजाजी रीस रे मांयने भाभी ने बात की रे, भाभी कहने लागी, तेजा, थने हाल ध्यान कोनी के कांई? मणे पीस्यो मणे पोयो कंवर तेजा रे, मणे को तो रांध्यो खाटो खीचड़ो। मणे पीस्यो मणे पोयो कंवर तेजा रे, मणे को तो रांध्यो खाटो खीचड़ो। दौड़ी आई लार की लार लोड़िया देवर रे, नाने ने छोड़्यो रे इंडे रोवीतो। हे तेजाजी, मण पीस्यो, मण पोयो, मण को रांध्यो खाटो खीचड़ो। दौड़ी आई लारे की लार लोड़िया देवर, नाने ने छोड़्यो इंडे रोवतो। मैं छोटे के नाने ने इंडे रोवतो छोड़ आई, फिर भी तू इतो रीसां बळे तेजा। हे देवर, इतो रीसां बळे ना। परण्योड़ी बैठी है बाप रे, बिने लिया। तेजाजी ने बड़ो गुस्सो आयो। तेजाजी हाथों हाथ खेत रे मांयनूं घरे गया। माँ कहवणे लागी, रे बेटा, दोपहरा रो घरे कियां आयो कंवर तेजा, कांई फाटी ने हळकी हालड़ी है। और माँ कहवणे लागी, तो तेजोजी महाराज कहवणे लागा, हे माँ, बाबज मने मोसा बोलिया। पहले तो मने आ बताओ के म्हारी शादी कठे करियोड़ी है? तेजाजी की माँ कहवणे लागी रे, गांव पनेरे, रायमल जी मुता सेन रे, बेटी पेमल सूं करियो ब्याव। हे तेजा, गांव पनेरे रायमल जी मुता सेन। पनेरे गांव के अंदर रायमल जी मुता री लड़की पेमल के साथ रे मांयने थारो 9 महीना रो हो, जणा अजमेर पुष्कर के अंदर, पुष्कर घाट के अंदर थारो बेटा ब्याव करियो। और तेजा जी की माँ इतनी बात की, तेजो जी महाराज कहने लागा, हे माँ, फिर हाल ताईं बतायो क्यों कोनी? तेजा जी की माँ कहने लागी, बेटा, जद थारो ब्याव हुयो तो पेमल के मामा और थारे पिताजी के बीच रे मांयने थोड़ो झगड़ो होगो, झगड़ो ज्यादा बढ़गो, जणा थारे मामी हुरे ने पिताजी खत्म कर दियो। तो फिर बाद रे मांयने दोनों परिवारां के बीच रे मांयने मेल मिलाप टूट गयो है बेटा। तो तेजाजी महाराज कहने लागा, हे माँ, मैं पनेरे जको जा अर म्हारी पत्नी पेमल ने लेर आऊं। तो तेजाजी महाराज सासरे रवाना हुए। तो तेजाजी की भावज आ जावे के तेजाजी सासरे तो पछे जाओ, पहली आपरी बहन है राजल, जो भारत के अंदर, राजस्थान के अंदर अजमेर जिला और तबीजी गांव के अंदर जोगोजी सियाग के घरे राजल बेन की सगाई हुयोड़ी और शादी हु और सजना तबीजी गांव के अंदर राजल बेन तेजाजी की शादी हुई। तो पहली जार बेन ने लेर आओ। तो तेजोजी बेल्यां ने सिंगार देखो, बेन ने लावण जावे। बेल्यां ने सिंगार तेजो। बेल्यां ने सिंगार तेजो बेनड़ लावण चाल्या गो। गांव तबीजी तेजो जी चालिया। राम राम सगा सगी ने कीना कंवर तेजा वो, बेनड़ ले लाणे तो मैं तो आवियो। तेजाजी महाराज बेल्यां ने सिंगार कर गांव पनेर की ओर रवाना हुया। सॉरी, तबीजी गांव तो किशनगढ़ और घणी दूरी नहीं है। तबीजी गांव के अंदर बेनड़ ने ल्यान गया तो बेनड़ बड़ी खुशी हुई और तेजोजी महाराज का देखो बधावणा करिया। से हमारे दीने ये घड़ी ओ दीने भागे बीरो सा आया पामीणा। से हमारे दीने ये घड़ी ओ दीने भागे बीरो सा आया पामीणा। से हमारी आज सोने रो सूरज उगियो। से हमारी उग्यो उग्यो काचब जी रो पाने, मारे बीरो सा आया पामीणा। से हमारी गाय दुवाड़ू बीरे रे गोरेड़ी। से हमारी गुदेली रंधाऊं मैं तो खीर बीरो सा आया पामीणा। तो तेजोजी महाराज आपरे बेन के ससुराल तबीजी गांव जावे। बेन बड़ा कोड करे, बीरा मोड़ो घणो आयो रे। तेजाजी कहने लागा, हे राजल, आयो हूँ, काम घणो हो, अब थने चालनो पड़ी और मैं बाबज ने लेर आऊं थारे पनेर जार। तो तेजोजी महाराज राजल ने बेन ने ले तबीजी गांव खरनाल रे मांयने आवे और खरनाल गांव आ और आपरी माँ ने तेजोजी महाराज कहने लागा, हे माता, अब मैं पनेर गांव रे मांयने जाऊं, म्हारी पत्नी पेमल ने लाऊं। माँ कहने लागी, बेटा, पहल परोत हासरे जावे तो जोशी जी कनो थोड़ो टीपणो देखाई ले के काई। जोशी दे के टीपणो, माथो ठणक्यो जाय। काळ चौघड़ियो देखने, चिंता रही रे सताय। मूरतियो पकड़ में कोनी, सिर पर चोखो राम जी, थोड़ी तो रे दिखे तेजा दे बेड़ी। बोले कड़वा बोल जोशी, करे कंवर ने घात, क्यों पाछो रे आया तो पटकूं जांजड़ी, तेजा पाछो रे आया तो पटकूं जांजड़ी। बोल कड़वा बोल जोशी, करे कंवर ने घात, क्यों पाछो रे आया तो पटकूं जांजड़ी। बामण मार्या धर्म थारो, डिग जावे कंवर तेजा रे, अब ग्याली तेजा ने जइयो सांसी रे, तेजा अब ग्याली तेजा ने जइयो सांसी रे। जोशी टीपणो देख, जोशी कवणे लागो। जोशी दे के टीपणो, माथो ठणक्यो जाय। काळ चौघड़ियो देख ने, चिंता रही समाई। चौघड़ियो पूछ्यो और जोशी जी कवणे लागा, हे तेजाजी, आगली तीजा ने सासरे जाईजो, अबार तो कोई मूरती कोनी। तेजाजी कवणे लागा, सूर ना दे के टीपणो, वार न दे के सूर, मरने ने मंगल गिणे ज्यारे मुख पर बरसे नूर। तेजाजी कवणे लागा, सूर न दे के टीपणो, वार न दे के सूर, मरने ने मंगल गिणे मुख पर बरसे नूर। मैं सूर हां, टीपणा ईपणा पर ज्यादा विश्वास नहीं केवा। तेजाजी महाराज ने ब्राह्मण देवता कवणे लागा, हे तेजा, अब ग्याली तीजा ने सासरे जाईजो। तेजाजी कवणे लागा, नहीं। बोल कड़वा बोल जोशी, करे कंवर ने घात, और पाछो आया पटकूं ना जांजड़ी। ब्राह्मण देवता कवण लागा, हे तेजा, बामण मार्या धर्म थारो, डिग जावे कंवर तेजा, अब ग्याली तीजा ने जाईजो सासरे। तेजोजी माने नहीं, घणो ही माता समझावे, घणो ही ब्राह्मण देवता समझावे, लेकिन तेजोजी महाराज लीलण ने श्रृंगार, जकी लीलण घोड़ी, लीलण घोड़ी का जन्म हुआ था। तेजोजी महाराज के पास लीलण घोड़ी कैसे आई, आपको मैं पूरी हिस्ट्री बताता हूँ। हर कलाकार को ये शायद मालूम नहीं होगा, लेकिन मैं आपको पूरी कथा बताता हूँ। लखी बिणजारो एक बार एक घोड़ी ले, आपरी सफेद घोड़ी, बाळद घाल्योड़ी, खरनाल गांव ओर निकले हो, कोई दूसरे गांव जावे हो, तो खरनाल गांव आयो, तो वो लखी बिणजारो है जको बाळद रोक, ए रात भर खरनाल गांव रे मांयने विश्राम करण वास्ते घोड़ी ने रोकी। तो घोड़ी ने खरनाल गांव के अंदर जो लखी बिणजारे की घोड़ी थी, उन्होंने एक बच्ची का जन्म दिया और बच्ची का जन्म देते ही वो घोड़ी खत्म हो गई। घोड़ी खत्म होगी, जणा बा छोटी बच्ची, बिणजारो मन में विचार करियो, ई बच्ची अब छोटी है, इने ले जावां तो ले जावां कियां? आ तो परमात्मा की लीला, इरी माँ तो खत्म होगी। तो लखी बिणजारो खरनाल गांव रे मांयने ताड़ जी कने गियो, जार कियो, हे ताड़ जी, आ म्हारी बच्ची जकी मैं थाने सुप्रद करूं, आप इने पाळ पोस बड़ी करो, और इरी माँ है जको इनको जन्म देते ही मर गई। तो आ बात, आखा तीज को लीलण घोड़ी का जन्म हुआ था और वो लीलण घोड़ी ताड़ जी ने रख दी, गायों का दूध पिलाकर उस लीलण घोड़ी को बड़ा किया और वही लीलण घोड़ी तेजाजी महाराज की। और तेजाजी महाराज वही लीलण घोड़ी लेकर गांव पनेरा देखो रवाना हुए। ये लीलण घोड़ी का इतिहास था। लीलण घोड़ी का जन्म विक्रम संवत 1131 के अंदर हुआ। सभी भाई शेयर कर दें। तेजो चाल्यो सासरिये रे गांव पनेर की ओर जी, भाई तेजो चाल्यो सासरिये गांव पनेर की ओर जी, सुगन गुंडामण होवण लागेगा। गेला माई मिनकी याडी पीरी कंवर तेजा रे। डावे तो रे कंवळे बोले कोचरी। छाणा चुगती दोई लुगायां कांकड़ माई मिलगी रे। कंवारी कन्या मिलगी रे रोमती। सभी भाई शेयर करें, 1600 तक पहुंचा दिया आपने। तेजाजी घोड़ी लेर गांव पनेर गया है। मैं अंधारी राता रे मायने और तेजाजी जब रवाना होया तो बड़ा सुगन खोटा होया। मिनकी आडे फिरगी, डावे कंवळे कोचरी बोली। तेजाजी महाराज को माथो तो ठणकियो, पण तेजाजी महाराज कियो कोई बात नहीं। सूर हां, सूर न देखे टीपणा, वार न देखे सूर, मरणे ने मंगल गणे ज्यारे मुख पर बरसे नूर। तेजाजी आगे चाल्या तो छाणा चुगती दोई लुगायां मिलगी और तेजाजी महाराज ने एक कंवारी कन्या रोवती मिली। तो तेजाजी महाराज गांव पनेर पहुंचा आपरे ससुराल। तो पनेर गांव रे मायने रायमल जी मूथा रे बाग रे मायने माळी रियोड़ो, जको बारी दरवाजो नहीं खोल्यो तो तेजाजी महाराज केवणे लागा। खिड़की तो बागां रे खोलो सुनो बन माळियो, बारे तो भीगे है बेटो जाटीड़ो। खिड़की तो बागां रे खोलो सुनो बन माळियो, बारे तो भीजे है बेटो जाटीड़ो। कठे रा कहीजो काई नाम सुण लो कंवरा वो। किणे रे तो आया सिगरते पामीणा। बनमाळी बाग रो दरवाजो नहीं खोले तो तेजोजी महाराज केवणे लागा, खिड़की बागां री खोलो बनमाळी, बारे भीजे है बेटो जाट को। बाग आळो माळी केवणे लागो, इयां खिड़कियां खुले कोनी, आपरो परिचय बताओ, आप कुण हो? तो तेजाजी महाराज केवणे लागा, नाम मारो तेजो, जात मारी धोळिया, गांव मारो खरनालियो। रायमल जी मूथा बेटी पेमल ने मैं लावण आयो हूं। लेकिन इतनी बात कीवी, खिड़की नहीं खोली तो तेजाजी महाराज केवणे लागा, थे तो लोगड़ा लोपैया लेवो माळी जी, पत्नी रे घड़वाईजो तिमणो देवी तो, पत्नी रे घड़वाईजो तिमणो देवी तो। तेजाजी महाराज माळी ने रोकड़ा रुपया दिया और केवणे लागा, जो माली जी बन्नी ने तीमणियो देवटो घड़वाई जो आऊं। तो माली बागां री खिड़की खोले, तेजाजी महाराज विश्राम करे, घोड़ी पूरे बाग रे मायने फिर परी, थोड़ो बाग रो उजाड़ करे और बागां रो बनमाली जा और जार पेमल ने कहण लागो, हे पेमल, आयो कोई परदेसी पंखेरू, कीनो बाग रो नास। नाव तेजो बतावे, गांव खरनाल बतावे, जात धोळिया बतावे के रायमल जी मूता रे आयो पांव। पेमल बड़ी खुशी हुई, आज पतिदेव मने लवने आया है। तो तेजाजी महाराज रात भर विश्राम कर बाग रे मायने सुबाळिया रायमल जी मूथा रे घरे जावे तो सासू बड़े कड़वा बोल बोले। आया, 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 रायमल जी मूता री पोल तेजाजी। सासू रे सुसरा ने मुजरो साधियो, तेजो सासू रे सुसरा ने मुजरो साधियो। कुमारी कर तोड़ी सास बोली, बोल्या बोल रे। चुगतड़ा भिड़काया बाळद बाछड़ा, मारा चुगतड़ा भिड़काया बाळद बाछड़ा। काले देखायोड़ा बोल्या बोल, काले देखायोड़ा बोल्या बोल सासू माई रे। चुगतड़ा भिड़काया बाळद बाछड़ा। तो तेजाजी री सासू तेजाजी हूँ घृणा ई करती, जानबूझ कर तेजाजी घोड़ी लेर गया और तेजाजी की सासू दुआरी करे ही। तेजोजी जार रामा सामा करिया, तो बिन टेम रे मायने तेजाजी की सासू जोर हूँ कियो रे, जा रे काले देखायोड़ा, मारा चूंगतोड़ा बालकां ने तू भिड़काई दिया। तेजाजी की सासू को नाम हो बोदल दे। सासू बोदल दे आ बात कीवी, तेजाजी ने बड़ी रीस आई, क्योंकि सजना जाण अणजाण में केवे तो की कोनी, हगळो ध्यान हो के मारे जवाई आयोड़ा है, फिर भी एड़ा बोल बोदल दे बोल्या। तेजाजी ने बड़ी रीस आई, वाह रे वाह दुनिया। तेजाजी महाराज कहने लागा आपरी लीलण घोड़ी ने। आई ज्यूं ही पाछी गिर गया ये लीलण मारी ये, लुगरा रे धरती में बासो ना करा। आई ज्यूं ही पाछी गिर जाए लीलण मारी ये, लुगरा रे धरती में बासो ना करा ये। तेजाजी महाराज लीलण ने कहने लागा, हे लीलण, आई ज्यूं ही पाछी गिर जा, ई नुगरा री धरती रे मायने बासो नी करा। तो तेजाजी महाराज सासू रा सुणे बोल तेजाजी, लागा काळजे बाण। उण नगरी में नहीं रेवणो, जठे अपणो कोनी वाण। तेजाजी महाराज लीलण ने कहने लागा, सासू रा सुण बोल, तेजदले लागा काळजे बाण। हे लीलण, उण नगरी में नहीं रेवणो, जठे आपणो मान ही कोनी, तो अठे रेवण रे मायने फायदो कोनी। संत बख्शीराम जी भाट के अंदर, राजस्थान के अंदर, नागौर जिले के अंदर, खाती परिवार के अंदर संत हुए, वे भी आपरी बाणी रे मायने लिखियो, भाई रे मर्जी वे तो मानज्यो सतगुरु समझावे। और वो रतन पदारथ मानको मिलियो, इन एड़ो कांई खोवो। और बख्शीराम जी लिखियो, पर घर कदे नी डोलणो, क्यों मान घटावो? हे मान घटावे आपरो कुछ हाथ नी आवे। हे भाई रे मर्जी हुए तो मानज्यो, थाने सतगुरु समझावे और खाती बख्शो जी समझावे। आ ई बात तेजाजी महाराज कहने लागा, हे लीलण, जठे मान नहीं है, बठे रहने रे मायने की फायदो कोनी। तो तेजाजी महाराज बहीर हुए तो पेमल दौड़ आंख्या रे मायने पानी पड़े और पेमल कहने लागी, हे पतिदेव, कई सालों मैं आपरी बाटां जोवी और आज मारी माँ रे बोल के बोलूं, आप पाछा जा रिया हो। ओ बड़ो म्हारे साथ अन्याव है, क्यों मैं कई वर्षों थारी बाटां जोवे ही पतिदेव। तो तेजाजी महाराज पेमल री बातां सुण आपरे ससुराल रे मांयने रुक जावे और ज्यों ही रुके और तेजाजी महाराज कांई बातां बणे। जो भी भाई शेयर नहीं किया है, वो एक बार शेयर कर दें। और मेरे इस लाइव के अंदर यूट्यूब चैनल पर वो लिंक दे रखा है मेरा यूट्यूब का, आप मेरे चैनल HL music को सब्सक्राइब जरूर करना भाई साहब। वहाँ पर आपको मैं देसी भजन कथा लाता रहूँगा। जिस भी भाई ने शेयर नहीं किया, वो कृपया शेयर कर दे। तो तेजाजी महाराज ससुराल रुके, ए देखो भोजन पाणी करे और देखो सो जावे तो कांई बातां है। सूता सजन सुख भरे नींद कंवर तेजाजी, कितने रे गुजर की आई रोवती, कितने रे गुजर की आई रोवती। मैणा मारी गायां रे कंवर तेजा बो, काढो नी गायां री कोई वार जी, कंवरा काढो नी गायां री कोई वार जी। तेजोजी महाराज सुख भर नींद सूता, इतने रे मांयने गुजर की रोवती आई, आंख्यां रे मांयने आंसू पड़े, अर केवणे लागी, मैणा मारी गायां लेगा कोई भाई बार चढ़ो। तो तेजाजी महाराज उठ परार केवणे लागा, हे लाछा गुजर अठे क्यों आई? गांव रा भोमिया ने जगा ढोली कनूं डाको दिरा, लाछा कियो, भोमिया रा भड़कायोड़ा ढोली डाको दे कोनी। तेजाजी महाराज कियो, ए लाछा तो तू म्हां कन क्यों आर अठे विलाप करे, म्हां कनूं कांई चावे? लाछा कियो, आप एक क्षत्रिय हो और आप सूरवीर हो, आप म्हारी गायां री बारां चढ़ो। तेजाजी कियो, ओ ऊंधो कांई रिवे? मारवाड़ी में केवते, पावणे ने कांई नाते मेलो। पावणा ने कोई बार चढ़ण को ओ कांई रिवेज है आपरे पनेर गांव रो। लाछा केवणे लागी, आप सूरवीर हो, डरो कांई हो? आप गायां री वास्ते। तेजाजी कियो, डरां नहीं हां। हे लाछा, मैं आपरी गायां री बार मैं चढ़ूं ना। तो पेमल हाथ जोड़े, पतिदेव, ई मैं अंधारी रातां रे मांयने, अठे म्हारी कांकड़ा रे मांयने बहुत बड़ा बड़ा सांप रेवे। और दूसरी बात, गायां वास्ते आप क्यों बारां चढ़ो? आप किता सालों आज म्हारे मिलाप हुयो है। तेजाजी केवणे लागा, हे पेमल, धरती माता और गौ माता और जन्म देने वाली माता आंरो कदे ऋण उतरे ही कोनी। ई गौ माता के कारण भगवान श्री राम का अवतार हुआ था। कैसे हुआ? राजा दिलीप के कोई संतान नहीं। राजा दिलीप ने हाथ बताया वशिष्ठ जी नाम का ऋषि ने। ऋषि ने बोला, हे राजा, आपरे कोई संतान लिखेड़ो नहीं है कर्मां रे मांयने, लेकिन आप गाय माता री सेवा करो तो आपरे पुत्र हो सके। तो बे राजा दिलीप नंदनी नाम की गौ माता री सेवा करी और सेवा कर भगवान ने प्रसन्न कर दिया। भगवान प्रसन्न हुया तो बे माता प्रसन्न हुई, बे माता प्रसन्न हुया पछे लेख रे माथे मेख लाग जावे। तो गौ माता प्रसन्न हुई और भगवान भी प्रसन्न हुया। राजा दिलीप ने कियो, रे दिलीप, तू गाय री बड़ी सेवा करी। बोल। राजा दिलीप केवणे लागा, हे महाराज, गाय की सेवा तो मैं करी हूँ, लेकिन म्हारे कोई संतान नहीं है। भगवान विष्णु केवणे लागा, हे राजा दिलीप, तू गाय माता री बड़ी सेवा करी, तो अब आपरे एक एड़ो लड़को जलमेलो, जठे ताईं चांद और सूरज रही, जठे ताईं थारे लड़के रो नाम चाली। और कुछ दिन बाद रे मांयने मैं खुद अवतार लूंला आपरे घरे और आपरी पीढ़ी रे मांयने। तो भगवान विष्णु राजा दिलीप ने वचन दे और पाछा क्षीर सागर जाता रहे। तो राजा दिलीप के लड़को जलमे रघु और रघु रे जलमे अज, अज के जलमे दशरथ, दशरथ के राम, भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न। आज केबा चाले रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन नहीं जाई। भगवान श्री राम का अवतार हुआ तो गौ माता की कृपा से हुआ है। ऐसी बातें आपको शास्त्रों की बातें, संत महापुरुषों की बातें आप शेयर करता रहो, सभी भाइयों तक ये बातें पहुंचाए। एकदम सटीक जानकारी है, कोई इसके अंदर दो राय नहीं है। आप कहीं भी इतिहास, कहीं भी उठा कर देख लेना। आप सभी भाइयां ने बहुत बहुत धन्यवाद, सभी शेयर करता जाओ। तो पेमल तेजाजी ने कहने लागी, क्योंकि ये भाट की भूमि है, अठे सूरवीर तेजोजी, अठे पाबूजी, अठे गायां रे वास्ते अपने प्राणों की आहुति दे दी। जाखड़ जाटां रे मांयने वीर बीगोजी महाराज, वो बीगोजी महाराज भाट के अंदर, राजस्थान के अंदर बीकानेर जिला, डूंगरगढ़ तहसील, रीडी बीका के अंदर पिता महन जी, माता सुल्तानी, जाखड़ जाट। विक्रम संवत 1393 को जन्म हुआ। वीर बीगोजी मिस नाम की ब्राह्मणी के गायों के खातर अपने प्राणों की आहुति दे दी, शीश धड़ अलग हो गया। आज शीश की पूजा होती है रीडी के अंदर, धड़ की पूजा होती है बीका के अंदर। करोड़ों का आज मंदिर बन रहा है बीका जी महाराज का। कभी डूंगरगढ़ तहसील रीडी बीका जाओ तो वीर बीका जी का दर्शन जरूर करना। ये महापुरुषां का लेख, सूरवीरों का लेख। तो तेजाजी महाराज, पेमल कहने लागी, दोई घड़ी दब जावो परण्या साथे चढ़ जूं बार जी, झगड़े री बेलियां में घोड़ी थाम जूं। झगड़े री तो जाट के भूंडी है पेमल गोरी है। सूरा ने लड़े है कायर कांपसी, कोई सूरा ने लड़े है कायर कांपसी। पेमल कहने लागी, हे पतिदेव, थोड़ी देर दब जाओ, मैं ही थारे हाथे बाहर चढ़ूं और झगड़े री बेड़ा रे मांयने घोड़ी की लगाम पकड़ और घोड़ी थामसूं। तेजोजी महाराज कहने लागा, हे पेमल गोरी, आ कोई हंसी खेल रो काम कोनी। झगड़े री जाट के भूंडी है पेमल गोरी, बठे सूरा लड़े ने कायर कांपसी। आ भक्ति सूरा की, कायर को भांडो काम नी आवे। आ भक्ति सूरा री, सूरा नर भक्ति ने साजे, कायर उठ उठ भागे। ओ राम नाम को झीणो अंग म्हारे रंग नहीं लागे। तेजाजी महाराज इती पेमल ने बात के और तेजाजी महाराज देखो लाछा गुजरी री बारां चढ़िया है। आपको थोड़ा गाकर कम समझाएगी, टाइम थोड़ा कम रहा है, आपको बता दें। अब जागरण के अंदर आपको पूरी सुनाएंगे, लेकिन आपको पूरा इतिहास बता देंगे। तो तेजोजी महाराज ज्यों ही बारां चढ़िया तो एक बळतोड़ी अगन के मांयने नाग देवता, तेजाजी महाराज ने बड़ा दया आई, क्योंकि दया धर्म को मूल है, पाप मूल अभिमान। तुलसीदास जी लिख्यो, दया धर्म मत छोड़जो, जब लग घट में रहवे प्राण। आ बात संत तुलसीदास जी महाराज लिखी। वे संत तुलसीदास जी भारत के अंदर उत्तर प्रदेश राज्य बांदा जिला राजापुर गांव रे मांयने विक्रम संवत 1554 को जन्म हुयो। सावण सुदी सातम के दिन पिता आत्माराम जी दुबे, माता हुलसा देवी, पत्नी रत्नावली और ससुरो दुबो जी, गुरु नर हरिदास जी का शब्द लाग्या। तुलसी तुलसी क्या करो, तुलसी बन का घास। बे भजन करिया भगवान का, बे बन गया तुलसीदास। तो तेजो जी महाराज दया कर बी नाग ने बारे काढ़ियो। नाग देवता आडो फिर तेजा जी ने कहने लागो। हे तेजा, काम बड़ो गलत कर दियो तू। तेजाजी कियो, रे भाई, काम काई गलत करियो नागराज? तने बळती आगन के मांयनूं बारे काढ़ियो, हे तू म्हारे हामी होगो। नाग देवता कियो, हरग में जातो हरग रे मांयने, मैं तो जाणबूझ ई आग रे मांयने कूद्यो हूँ। तेजाजी कियो, रे भाई, मने काई ध्यान हो, मैं तो दया देखी। कियो, हे तेजा, मैं तो थना पर डसूं। तेजाजी कहने लागा रे, हे नागराज, मैं परमार्थी काम रे वास्ते निकलियो हूँ। परमार्थी काम किने किया करे के दूसरे रे वास्ते बिना स्वार्थ भलो करनो, बिने किया करे परमार्थी। नागराज जी कहने लागा रे तेजा, परमार्थी काम किसो? कियो, मैं पनेर गांव की लाछा गुजरी, बीरी गायां मीणा लेगा और बीरी गायां री बारां है जको मैं चढ़ियो हूँ। तू मले डसे तो मने डस लीजे, लेकिन पहली म्हारो गुजरी ने वचन दियोड़ो है कि मैं थारी गायां लेर आ जाऊं। हे नागराज, मने गायां रे वास्ते जाणो पड़ी। नागराज जी कहने लागा, तेजा, मने तू भोळो ही हमज्यो काई? ए बातां गेली है जको तू बणा और तू मतलब अकनो प्राण छुटाणी चावे। तेजाजी महाराज कहने लागा, हे नागराज, झूठा वचन देणो, बी दिन म्हारो जन्म को हुयो रे। म्हारो नाम तेजो है। मैं गुजरी री गायां वास्ते निकलियो हूँ, मैं थने वचन दऊं, काण्या खेजड़ा री जामनी दिराऊं, चांद सूरज री साख भरा। अरे मैं थने वचन दऊं, हे नागराज, मैं गायां मैणा कनूं ले, अरे गुजरी ने सुपुर्द कर, मैं थारी बम्बी आर म्हारे वचन निभाऊंला। नागराज जी कहने लागा, रे तेजा, आ बात है, जणा तू जा, ए म्हारा वचन है के थारे झगड़े रे मांयने जीत हुई। तेजाजी महाराज बठूं निकलिया, लाछा गुजरी री गायां है जको मैणा कनूं ले और गुजरी कने गया, ले गुजर। गिणी गिणी गायां ने संभालो लाछा गुजर रे, गायां रे संभालो थे आप। हे लाछा ने कहने लागा, हे लाछा, ए आपरी गायां संभालो। लाछा कहने लागी, हगळी गायां तो थे लेर आयगा, पण म्हारो काणियो केरड़ो छोड़ दियो लारे। तो काम करियो, पण तेजाजी थूं हज आयो कोनी, अधूरो काम कर दियो। तेजाजी महाराज कहने लागा, ए लाछा, पूरी थारी गायां लेर आया, अब काणियो केरड़ो वो एक रेगो तो की कोनी। लाछा कियो, हे तेजाजी, काम करियो पण अधूरो काम करियो। आप 1500 से पार शेयर कर चुके हैं, आपको बहुत बहुत धन्यवाद। ये 1500 से ज्यादा शेयरिंग हो चुकी है, आपका तहे दिल से स्वागत। तेजोजी महाराज कहने लागा, हे लाछा, अब रेगो तो रेगो। लाछा कहने लागी, वो काणियो केरड़ो होय म्हारे जान नी बातो। वो तो सुरजी वाळो म्हारो सांड हो, सारा रो विनायक लारे छोड़ गया। तेजाजी काम अधूरो करियो। तेजाजी कियो, कोई बात नी लाछा, काणियो केरड़े ने मैं लेर आऊं। तेजोजी महाराज लीलण ने पाछो हुक्म दियो। आई ज्यूं ई पाछी गिरजा लीलण म्हारी रे, लोयां री थी सारी लाछा गुजरी, लोयां री थी सारी लाछा गुजरी। मैणा ने ललकारिया तेजो जाय ललकारिया जी, यो तेरे मड़ियो रे कमे साणी जी। तेजोजी महाराज पाछो भी काणे केरड़े वास्ते जावे। मैणा ने पाछा ललकारे, पाछो बड़ो युद्ध हुए। तेजाजी महाराज के ठोड़ ठोड़ घायल हो जावे, ठोड़ ठोड़ भाला की लाग जावे। तेजाजी रे पूरे शरीर के मांयने लोही का टपका पड़ण लाग जावे। घायल अवस्था के अंदर वो काणियो केरड़ो मैणा कनूं ले, अर लाछा गुजरी ने पनेर गांव रे मांयने सुपुर्द करे, ले लाछा, ओ थारो केरड़ो संभाळ। लाछा कहने लागी, धन्यवाद है तेजा थारा माता और पिता ने। जो आप जैसे सूरवीर को जन्म दिया। लाछा इतनी बात कहते ही तेजो जी महाराज कवणे लागा। आई ज्यूं ही पाछी गिर जाए लीलण मारिए, वचनां रा बांध्योड़ा बम्बी चालीसा। डीएस जाट भाई राम राम। हरुपुरी जी गोस्वामी राम राम सा। बमलो जी कुमावत राम राम सा। आई ज्यूं ही पाछी गिर जाए लीलण मारिए, वचनां रा बांध्योड़ा बम्बी चालीसा। तो तेजाजी महाराज लीलण घोड़ी ने ले पाछा रवाना हुए। लाछा गुजरी पूछे, अबे आप कने जाओ, ई घायल अवस्था रे मायने? तेजाजी कियो, हे लाछा, थारा वचन पूरा कर दिया, एक वचन म्हारो और बाकी रेगो। लाछा कवणे लागी, किसो वचन? कियो, आपरी गायां लावणे जावे हो तो बी टेम रे मायने नागराज कनूं एक वचन लियो। नागराज मने अडीक रिया है, मने डसण वास्ते, मैं वचनां रो बांध्योड़ो बम्बी पर जाऊं। लाछा कवणे लागी, रे तेजाजी, पाछा बठे क्यों जाओ? तेजाजी कियो, वचन निभाने के लिए जाना पड़ेगा। तो वीर तेजोजी महाराज लाछा गुजरी के कनूं पाछी लीलण ने हुक्म देवे, हे लीलण, पाछी बम्बी चाल। तो लीलण बम्बी जावे और तेजाजी नागराज ने हेलो पाड़े, हे नागराजा, बारे आओ। नागराज जी बारे आया और तेजाजी ने कहने लागा, रे तेजा, धन्यवाद है थारा माता और पिता ने जो थारे जेड़े पुत्र सूरवीर को जन्म दिया। हे तेजा, तू गायां री सेवा कर, अर पाछो वचनां रो बांध्योड़ो म्हारे बम्बी माथे आयगो। जा तेजा, मैं थने माफ करूं, थने जीवन दान दूं। तेजो कियो, रे नागराज, कायर मत जाण तू मने, तू मने काई जीवन दान देवे? मैं जीवन दान लेणी को चाहूं नी। तू मने वचन दियो, मैं वचन लियो, मैं वचनां रो बांध्योड़ो नागराज आपकी बम्बी पर आयो, आप ही आपरो वचन पूरो करो। एक मिनट के लिए सजना होचो आ बात के आपां ही सासरे गियोड़ा हुवां, एड़ी अबकी पड़े और एड़ो काम भोळाई दुवे तो आपां कर सकां काई? मुश्किल कोनी हुवे, एड़ो काम नी हुवे हरगिज ही। लेकिन तेजोजी महाराज ने किया और नागराज जी ने कहा था, जा थने जीवन दान दूं। तेजाजी कियो, जीवन दान की जरूरत नहीं है। एक मिनट के लिए आपां ही होचो, एड़ी मुठभेड़ में आपां फस्योड़ा हुवां, आगलो भाई आपां ने केवे, भाई रे थने माफ करूं, आपां तो आ ही केवां, धन्यवाद भाई रे, हूं तो ही जाऊं, थने धन्यवाद है, मने माफ कर दियो। पण तेजाजी महाराज कवणे लागा रे, हे नागराज, तू मने काई माफ करियो, मैं म्हारो वचन निभायो, तू थारो वचन है जको निभा। तेजोजी आ बात की, नागराज जी कवणे लागा। हे तेजा, तू मने डसण को केवे, पण मैं थारे डंक लगाऊं कठे? थारे शरीर के मायने जिग्या जिग्या लोही टपके, लोही टपके जठे कालो नाग नहीं दिस्या करे। कोई कवण री जगह ही कोनी। तेजा, तेजाजी कवणे लागा, रे नागराज, कवण री जगह है। के किसी? जीभड़िया ने डंक बारो निबासक राजा वो, वचन निभावे बेटो जाट को। जीभड़िया वो डंक बारो निबासक राजा वो, वचन निभावे बेटो जाट को। रामदयाल जी शर्मा राम राम। मैं डसूं नहीं। जीभड़िया डंक भरो नी बासक राजा, ओ वचन सिधावे बेटो जाट। तो तेजाजी महाराज कने आसू देवासी दज्या गोना चरावे हो, बिने हेलो पाड़्यो, हे आसू देवासी, आसू रे देवासी तू ही धर्मिया री धीर जी, सुण ले रे म्हारी रे कोई बात जी। सासू ने सुसरा ने म्हारा राम राम कहीजो यो, हेमल ने कही दीजो मैं मदे मोड़ियो, हेमल ने दीजो नी मैं मदे मोड़ियो। निजरां मूं देख्योड़ी जेड़ी कहीजे आसू देवासी। वचन निभावे बेटो जाट को। हे आसू देवासी, तू ही म्हारे धर्मिये को वीर है। पन्ने रे गांव रे मांयने रायमल जी मोथारी म्हारा हुसरो है। सासू ससुरा ने राम राम कहीजो और पेमल ने ओ मेहमद मोड़ियो दे दीजो। आ निजरूं तू म्हारे कने निजरूं देखे, जेड़ी तू देवासी जार म्हारे घरे के, म्हारे ससुरा जी के घरे कह दीजे, ओ मेहमद मोड़ियो म्हारी गोरी पेमल जो म्हारी बाटां जोवे रे देवासी, बा म्हारी कई दार उडीक कर रही है, तो ओ मेहमद मोड़ियो पेमल ने दे दीजो। तेजाजी महाराज हाथ जोड़ आपरी लीलण घोड़ी ने कहने लागा, हे लीलण, थने जा खरनाल गांव रे मांयने घरकां ने, काका बाबा ने नैवण प्रणाम कहीजे। बेन राजल ने कहीजे के थारो बीरो ई दुनिया रे मांयने अब नहीं है। गौ माता के खातर वचनां रो बांध्योड़ो नागराज की बम्बी वचन निभायो। लीलण के आंख्यां रे मांयने तड़ तड़ आंसू पड़े और अठीने आसू देवासी दौड़्यो दौड़्यो पंदेर गांव रे मांयने जा और पेमल ने मेहमद मोरियो दे, सासू ससुरा ने राम राम के और पेमल गोरी देखो दौड़ी दौड़ी जठे सुरसुरो है। आज रे दिन सांप की बम्बी भी है, जठे तेजोजी महाराज के सांप ने डंक लगाया। आज रे दिन सुरसुरा के अंदर मंदिर बना हुआ है, कभी जाओ तो दर्शन करना। तो पेमल घोड़ी दौड़ी दौड़ी गई। तेजाजी महाराज अपने वीर गति को प्राप्त हुए। पेमल घोड़ी, पेमल तेजाजी की पत्नी बड़ी विलाप करने लागी और तेजाजी के लार पेमल सती हो गई। और नागराज कहने लागा, हे तेजा, वचनां रो बांध्योड़ो नागराज की बम्बी पर आयो, आज काळियो हारियो ने धोळियो जीत गो। हे तेजा, मैं कोई रे डंक लगावे काळियो नाग, तो थारी तांती बांधे थारे नांव री, तो बी डंक रो असर मिनटां में खत्म हो जाए। ए म्हारा वचन है। कलयुग रे मांयने गांव गांव ढाणी ढाणी थारी पूजा हुई तेजा। ए वचन ले तेजाजी महाराज वीर गति को प्राप्त हुआ और लीलण घोड़ी बठूं आंख्यां रे मांयने आंसू पड़े और आंसू नाखती नाखती लीलण घोड़ी सजना सुरसुरों पनेर गांव होते हुए परबसर गांव के अंदर पनेर नंदी है, बठे नंदी आडी आयगी। लीलण घोड़ी खरनाल आते वक्त परबसर गांव के अंदर खारिया तालाब के अंदर आंख्यां रे मांयने आंसू पड़े लीलण घोड़ी रे। फेर बी खारिये तालाब रे मांयने लीलण पाणी पियो थोड़ो और थोड़ो विश्राम कियो। विश्राम ई वास्ते कियो, लीलण घोड़ी युद्ध के मांयने थाक्योड़ी ही। बाद रे मांयने तेजोजी महाराज संदेशो दियो कि म्हारा परिवार वाळा ने बात कह दीजे के तेजोजी काम आयगा। तो लीलण घोड़ी तेजाजी महाराज की बात सुण, आंख्यां रे मांयने लीलण के आंसू पड़्या के महाराज तेजोजी महाराज जो मेरे मालिक थे, उनकी बलिदान और वीर गति को प्राप्त हुए। लीलण रोती रोती परबसर गांव थोड़ो विश्राम करने के बाद खरनाल गांव रे मांयने आई और आर पूरा परिवार वाळां ने केवण लागी, वीर तेजोजी महाराज गायां की खातर बारां चढ़िया और पाछा आती बेळा नागराज की बम्बी पर वेर चुकायो और आपरे वचनां रे खातर नागराज की बम्बी पर गया। तेजोजी महाराज वीर गति को प्राप्त हो गया। परिवार वाला लोग, माता और विलाप करण लागी। राजल बेन ने घोड़ी कहने लागी, हे राजल, थारो बीरो गायां रे वास्ते और वचनां रो बांध्योड़ो बम्बी पर आपरो वचन निभायो। लीलण रे आंख्यां रे मांयने आंसू पड़े और लीलण घोड़ी, तेजो जी के लार लीलण घोड़ी भी सती हो गई और राजल बहन भी सती हो गई। भाई के लारे सती होना, ये राजल बहन, तेजाजी महाराज की बहन, ऐसा उदाहरण लाखां में लाधे नहीं, अरबां में जोई, अरब खरब भेळा करे जणा लाधे कां एक ने के दोई। भाई के लारे सती होना एक बहन का और एक मालिक के पीछे घोड़ी का सती होना, ये भी एक भारत राजस्थान के अंदर खरनाल गांव के अंदर लीलण जो सती हुई। आज के दिन लीलण की समाधि पर मंदिर बना हुआ है, घोड़ी की ऊपर मूर्ति भी लगी हुई है। और आपको बताते हैं कि परबतसर के अंदर भी तेजाजी का मेला भरता है। वो क्यों भरता है? लीलण घोड़ी तेजाजी का वचन सुण सुरसुरों पाछी आई तो परबतसर गांव के अंदर विश्राम किया, खारिया तालाब रे अंदर, क्योंकि परबतसर के कन्ने पनेर नंदी है, नंदी रे माथा कर लीलण कूदीज्यो कोनी, क्योंकि तेजाजी महाराज को बलिदान सुण परी लीलण घोड़ी बड़ी आंख्यां रे मांयने आंसू, निराश ही, कियो आपां नंदी ऊपर आकर कूदिया तो घरे जार कुण केई के तेजोजी काम आ गया गायां रे वास्ते। तो बा तेजोजी परबतसर के अंदर विश्राम किया, इसी के कारण आज परबतसर के अंदर पशु मेला भरा जाता है। लेकिन वो पशु मेला पहले परबतसर के अंदर नहीं भरा जाता था, पनेर गांव के अंदर भरा जाता था। तो महाराजा जोधपुर के महाराजा अभय सिंह जी, 1730 के अंदर अभय सिंह जी को रात को सपना आया। सपने रे मांयने तेजोजी महाराज ने कहा, हे राजा अभय सिंह, मैं वीर तेजाजी, मध्य प्रदेश तक लोग म्हारा गुणगान कर रिया है, लेकिन अठे नागौर रे मांयने, आपके एरिया रे मांयने म्हारी जन्मभूमि, अठे लोग धीरे धीरे मने भूल रिया है। अभय सिंह जी कियो, हे वीर कंवर तेजाजी, बताओ तो म्हारे लिए कांई आदेश है? तेजाजी महाराज कियो, मैं एक बार फिर धरती पर आऊंला। अभय सिंह जी कहने लगा, हे वीर कंवर तेजाजी, आप धरती पर आओ, पण मने कांई ध्यान पड़ी कि आप कठे आओ? तो तेजाजी महाराज ने किया, राजा अभय सिंह, जोधपुर के महाराजा अभय सिंह को रात का सपने में कहने लगा, हे राजा, मैं भारत के अंदर, राजस्थान के अंदर, नागौर परबतसर गांव के अंदर लीलण म्हारा समाचार लेर आई, बी टेम खारिया तालाब के अंदर लीलण ने विश्राम किया था और वहां पर मेरी लीलण के आंसू भी पड़े थे और उस जगह पर खारिया तालाब के अंदर मैं वहां पर आऊंगा और एक बार फिर से उसी जगह पर मैं आऊंगा। तो अभय सिंह जी कहने लागा, हे तेजाजी महाराज, आप आओ तो मने कांई ध्यान पड़ी? तेजाजी महाराज सपने में कहने लागा, राजा अभय सिंह, मैं बठे परबतसर के खारिया तालाब के अंदर आऊंगा तो एक हूको दरखत, हळको जोड़ो है, वो बठे हरियो हो जावेला। परबतसर के अंदर खारियो तालाब जके रे मांयने एनी टाइम खारो पाणी रिया करे। आज तो बीरे मांयने मीठो पाणी कोनी, लेकिन मैं बठे आऊंला तो वो पूरो पाणी मीठो हो जावेला और वो खेजड़ो है जको हरियो भरियो हो जावेलो, जके खांडे खेरियो नाम जाणो जावेला। तो सजना, महाराजा अभय सिंह जी सेना ले और पनेर गांव बा मूर्ति तेजाजी की ल्यावण लागा। तो तेजाजी महाराज ने कहने लगे, हे राजा अभय सिंह, ये मूर्ति आप नहीं ले जा सकते। तो अभय सिंह राजा ने नई मूर्ति तेजाजी की गांव परबतसर के अंदर खारिया तालाब, वहां जाकर देखा तो पाणी पूरा मीठा हो गया। और गांव वाला लोग देखियो रे भाई, ईरे मांयने तो एनी टाइम खारो पाणी, ओ एकदम मीठो कियां है? जोधपुर का राजा अभय सिंह जी कहने लागा के रात म्हारे सपने रे मांयने तेजोजी महाराज आर मने कियो के भई परबतसर के अंदर खारो पाणी है जको मीठो हो जाए तालाब रो, बठे मैं आऊंला और एक वृक्ष हरियो हो जाए। तो बठे जार देखियो पूरा गांव वाला तो वृक्ष हरियो होगो। खारो पाणी मीठो होगो। हगळाई तेजाजी महाराज की जयकार लगाई। और सन 1734 के अंदर महाराजा जोधपुर के अभय सिंह ने वहां पर परबतसर के अंदर तेजाजी का मंदिर बनाया और वहां पर पशु मेले की शुरुआत राजा अभय सिंह ने कही। जो मेला भारत के राजस्थान के अंदर अजमेर जिला पन्नेर गांव के अंदर भरा जाता था, वो मेला राजा अभय सिंह जी ने कहा, अब वो मेला पन्नेर के अंदर नहीं भरा जाएगा, वो मेला वीर तेजाजी और पशु मेला परबतसर के अंदर भरा जाएगा। तो उस दिन के बाद पशु मेला परबतसर के अंदर भरता है। और वहां पर अभय सिंह जी राजा ने तेजाजी महाराज का मंदिर बनाया और मूर्ति का प्राण प्रतिष्ठा कराकर वहां पर मंदिर बनाया। और वहां पर आज के दिन तेजो जी का मेला भरता है। कभी जाओ तो दर्शन करना। ये इतिहास की बात हर किसी को मालूम नहीं है कि परबतसर के अंदर मेला क्यों भरा जाता है। वहां पर तेजाजी का संदेश लेकर लीलण घोड़ी आई और घोड़ी वहां पर विश्राम किया परबतसर के अंदर। इसी वजह से वहां पर तेजाजी एक बार कलयुग रे मांयने वापस इसी जगह पर आए थे और महाराजा अभय सिंह जोधपुर नरेश उनके सपने में आकर ये लीला बताई। और ये तेजोजी महाराज आपको कथा के अंदर बताया था पहले, तेजाजी महाराज का इतिहास पहले आपको वापस बता दूं एक बार फिर से। तेजोजी महाराज का जन्म विक्रम संवत 1130 माघ शुक्ल पक्ष चौदस बार गुरुवार। पिता ताहड़ जी, मोहितराज जी, नरपाल जी, उदयराज जी, माता रामकुंवारी, बहनन राजल। और तेजाजी महाराज के पांच भाई हा, रणजी, गुणजी, मेघजी, नगजी और तेजाजी। और तेजाजी महाराज अपने प्राणों की आहुति गायों के खातर और वचना का बांध्योड़ा नागराज की बम्बी पर। और ये वीर तेजोजी की कथा आपरे बीच में गायक कलाकार आपरो छोटो भाई हरसुख लटियाल, गांव मारो हरिमो, जिला नागौर, मिलणे रा पता 8094364955। आप आ नंबरा पर मने कॉल कर सको। और बहुत बहुत धन्यवाद, आप बहुत ज्यादा आज शेयरिंग भी करी और 1500 से ज्यादा लोग आप भी आज रे दिन मेरे साथ जुड़े हुए हो। काफी देर से बहुत अच्छी आपने कथा तेजो जी की सुनी बड़े प्रेम से। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद। कल आपको फिर से नई कथा के साथ एक बार फिर से रूबरू होंगे। बहुत बहुत धन्यवाद। ऐसा इतिहास आपको हम रोज ही सुनाते रहेंगे, बड़े बड़े सूरवीरों का इतिहास। और तेजाजी महाराज वीर गति को प्राप्त विक्रम संवत 1130 यानी कि 30 वर्ष की अवस्था के अंदर अपने प्राणियों का आहुति दे दी गौ माता के खातर। और बहुत ही ये तेजोजी महाराज राजस्थान के अंदर नागौर जिला 14-15 किलोमीटर गांव है जोधपुर रोड पर खरनाल गांव धोलिया जाट के अंदर। कभी जाओ तो आप तेजोजी महाराज का जरूर दर्शन करना। ये भारत की भूमि अनंत कोटि महापुरुषों की धरा धरती। जिंदगी जब तक रेवेली फुर्सत ना मिलसी काम से। कुछ समय ऐसा निकालो तो प्रेम कर लो राम से। एक राम दशरथ घर डोले, एक राम घट घट में बोले, एक राम ने सकल पसारा, एक राम सकल से न्यारा। हंसा वहां मेरा हंस रेवाया, धर्मी चंद नहीं धूप नहीं वहां पर छाया। ये राजस्थान की धरा धरती पर जसनाथ जी जेड़ा महापुरुष हुआ। बीकानेर जिला कतियासर गांव, पिता हमीर जी जाणी, माता रूपादे। गुरु गोरखनाथ जी को शब्द लियो। मात्र 24 साल की अवस्था के अंदर विक्रम संवत 1563 के अंदर समाधि में लीन हो गया। अठे करमा हुई। भारत राजस्थान के अंदर नागौर जिला मकराणा तहसील कालवा गांव रे अंदर जीवनराम जी डूडी की लड़की खोजोजी महाराज की शिष्य, पति को नाम अमराराम जी साहू। थाली बरने लाई खीचड़ो, ऊपर घी की बाटकी, जीम लो नंद लाला जिमावे बेटी जाट की। अठे जामोजी जेड़ा सूरवीर हुया भारत के अंदर, राजस्थान के अंदर नागौर जिला पीपासर गांव, विक्रम संवत 1508 भादवा शुक्ल कृष्ण जन्माष्टमी के अंदर जन्म हुआ। पिता लोहर जी, दादो राहुल जी, माता केसा हंसा भटियाणी। गुरु गोरखनाथ जी को शब्द ले और 209 नेम बताया, बिश्नोई पंथ की स्थापना करी। अठे हरिराम जी जेड़ा पुरुष हुया ब्राह्मण जाति के अंदर, भारत राजस्थान नागौर जिला जोल्डा गांव के अंदर विक्रम संवत 1959 आषाढ़ बदी तीज को हरिराम जी का जन्म हुआ। पिता राम नारायण जी, दादो हेमराज जी, गुरु रामाकिशन जी, माता चंदना। छह भाई आस जी, सरदार जी, बस्ती जी, मोहन जी, मांगीलाल जी और हरिराम जी। हरिराम जी की तीन बहना ही, नोजी, मांडी, किसना। आज जोशी जी ने ध्यावे जारा दुखड़ा मिट जावे। धोरा रो बाबो धणी हरिराम, लेव बारा प्रेम ऊं नाम, कोनी लागे जेब ऊं दाम, आधी रात कई भगत सारे काम। आज झोलडो गांव हरिराम जी महाराज ने पूजा दिया। अठे बीगो जी जेड़ा सूरवीर, अठे मीराबाई जेड़ी भगत हुई। भारत के अंदर, राजस्थान के अंदर, नागौर जिला मेड़ता के अंदर पिता रतन सिंह, दादो दूदाजी, परदादो जोधाजी जका जोधपुर शहर बसायो, बांका बेटा बीकोजी जका बीकानेर शहर बसायो। मीरा के रविदास गुरु का शब्द लागा, मीरा मीर की बीरी होड़ करे, बा विष का प्याला पी गई, बा मीरा राम नाम की डोर पकड़ मीरा पार उतर गई। ऐसे सूरवीर, ऐसे भगत, भगत बीच पलटे नहीं, जो जुग जाए अनंत। ऊंच नीच घर अवतार लेवे, लेकिन रेवे संत को संत। संत मिल्या इतना टले काल जाल जम चोट। निमण कर्या गिर पड़े लख पापन की पोट। निमे जी आंबो आंबली, निमे जी दाड़म दाख। इरंड बिचारा क्या निवे, ज्यांरी ओछी कर दी साख। अठे गोगो जी जेड़ा सूरवीर, गोगो जी भारत के अंदर, राजस्थान के अंदर चूरू जिला देदरवा के अंदर विक्रम संवत 1003, पिता जयसिंह, माता बाछल, गजनवी बादशाह से झगड़ा झेलने वाला जाग्या पियाला बासक देव, कुल में जाग्या कोई कंवर केसरिया। बहुत अच्छे महापुरुषों के ऐसे हम आपको इतिहास बताते रहेंगे। आप बहुत बड़ा प्रेम दे रहे हो आपके छोटे भाई हरसुख लटियाल को। और एक बात हाथ जोड़ आपसे निवेदन कि म्हारे चैनल ने सब्सक्राइब करो, एड़ी एड़ी जानकारी हम आपको, देसी भजन आपको सुनाते रहेंगे। मेरा यूट्यूब चैनल है HL music channel, जकेरी लिंक मैं आपको तेजाजी की कथा के ऊपर दे रखा हूं, देखो आप ध्यान से देखना और मेरे चैनल को सब्सक्राइब करना। अब लास्ट भजन आपको, फिर बाद के अंदर हम विदा लेंगे। जगदीश जी की फरमाइश एक बार फिर से। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, ताई विधि राखे राम, ताई विधि रहिए। राम राम, राम राम, राम राम कहिए, ताई विधि राखे राम, ताई विधि रहिए। सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, ताई विधि राखे राम, ताई विधि रहिए। जाई विधि राखे राम, ताई विधि रहिए। आपका थोड़ा कमेंट पढ़ लेते हैं, फिर बाद के अंदर आपसे विदा लेंगे। भाई साहब, बहुत बहुत धन्यवाद। आप सभी भाइयों का कमेंट पढ़ा। प्रकाश जी राम राम, जोगाराम जी आसू, बहुत बहुत धन्यवाद। आप सभी भाई मेरे साथ इतना प्रेम और आपने, आज मैं आपको एक और बात फिर से बता दूं, एक बार मैंने बता दिए, दो बार, कि आज हमारे राजपुरोहित समाज के अंदर खेताराम जी भगवान जो ब्रह्मा जी का अंश अवतार हुआ था, वो आज ही के दिन हुआ था। 22 अप्रैल 1972 को खेताराम जी का आज ही के दिन अवतार हुआ था। भारत के अंदर, राजस्थान के अंदर, जालोर जिला सांचौर तहसील खेड़ा गांव के अंदर खेतेश्वर भगवान का अवतार हुआ। और आज ही के दिन यानी कि 22 अप्रैल 1912 को खेतेश्वर भगवान का जन्म हुआ। आज जयंती है खेतेश्वर भगवान। बोलो खेतेश्वर भगवान की जय। विजय जी पूनिया, चौधरी दिनेश लटियाल, राम राम, राम राम भाई, जोगाराम जी आसू, रामचंद्र जी, भंवरलाल जी, सभी भाइयों ने राम राम, सभी भाइयों रा कमेंट। और सुरेंद्र भाई राम राम, मेरे से बहुत अच्छा मेरा फ्रेंड। और अशोक जी जाट भाई साहब, आज कथा के लास्ट डॉक्टर और पुलिस भाइयों को एक देशभक्ति, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा। बिल्कुल साहब, ये आपको भजन सुना देता हूँ लास्ट के अंदर। और मेरे साथ रोज भाई जुड़ते हैं, आपको बता दूं, रामदयाल जी शर्मा और मानाराम जी रातड़ी। मानाराम जी रातड़ी जोड़ाई के पास रातड़ी गांव है, वहाँ से बहुत अच्छा शेयरिंग भी करते हैं भाई साहब, बहुत मेहनत करते हैं मेरे लिए। किशन जी दैया, बहुत बहुत धन्यवाद। और मानाराम जी, सभी भाइयों ने बहुत बहुत धन्यवाद। भूराराम जी कालड़ी से भाई, जांदू भाई राम राम। खियाराम जी गोदारा रातड़िया, खियाराम जी गोदारा साहब राम राम। बहुत अच्छी और सच्ची कथा सुनाने से आपका आभार लटियाल साहब। बिल्कुल साहब, थोड़ी कथा बड़ी तो थी लेकिन हल्की सी शॉर्टकट में लेनी पड़ती है। पुष्पाराम जी, देवेंद्र सिंह जी, और आज तो 9:30 हो गया, देखो टाइम काफ़ी हो गयो। हमारी फरमाइश पूरी करने के लिए धन्यवाद अनिल जी चौधरी, बहुत बहुत धन्यवाद आपका भी। महाराष्ट्र पालबंगर बारे में बताइए जी। हरु जी, पूरी जी गोस्वामी, मैं समझा नहीं आप क्या कह रहे हो। गोस्वामी जी राम राम। उदाराम जी कुमावत साहब, रामेश्वर जी सारण, रामचंद्र जी गोदारा साहब, RT Chaudhary, Krishna Maniyara की कथा सुनाएंगे, जरूर सुनाएंगे। जय तेजाजी महाराज, गणेश जी लूणकसरा, खरनाल और ससुरा के साल में भादवा में जाते हैं हम। बिल्कुल साहब, तोलाराम जी मांझू धन्यवाद। गणेश जी साईं लूणकड़ा, खेताराम जी जाट, बहुत बहुत धन्यवाद, आप सभी हमारे साथ जुड़िया हो। प्रकाश जी जोशी लगातार मेहनत कर रिया है, जब से मेरे जुड़े हैं, जब से बहुत बहुत लगातार मेरे से संपर्क के अंदर है। प्रकाश जी है, परशुराम जी है, हेमाराम जी राम राम, मेरे बहुत ही अजीज मित्र प्रकाश जी और परशु जी, सभी भाई बहुत बहुत सहयोग दे रहे हैं मेरे को, बहुत बहुत बड़ी खुशी होती है कि आप इस छोटे भाई को आशीर्वाद दे रहे हो। हम ऐसी कथा आपको रोज रोज नई कथा सुनाते रहेंगे, जरूर सुने। बहुत ही आभार आपका। गणेश जी साई लूणकरा से राम राम जी। थानाराम जी चौधरी, बहुत ही बढ़िया कथा सुनी आज वीर तेजाजी महाराज की, धन्यवाद। प्रकाश जी जोशी, जोगाराम जी आसू, भगवानाराम जी चौधरी, जाट श्री राम बेरड़ जी, मैं नानू राम जी मेला रिक्वेस्ट कर रहा हूँ कि एक भजन मीराबाई का सुना दो। नाना राम जी, हम कल आपको मीराबाई का भजन सुनाएंगे। और भाई साहब बहुत बहुत गाते रहना प्यारे, क्योंकि तुम्हारे भजनों के लफ्जों की दरिया अच्छा लगता है। मोतीराम जी ढाका, मेरे मामा जी जो सांडवा गांव के अंदर है, बहुत अच्छे मेरे मित्र और मेरे मामा जी भी है, वे बहुत अच्छा प्यार देते हैं। नरसिंह जी आसू, अशोक जी जाट, आज 1700 से ज़्यादा शेयर हो गए, बहुत बहुत धन्यवाद। आज 1700 से ज़्यादा शेयर किया आप लोगों से, लगातार मेरे से जुड़े रहे आप 1600-1700 लोग, आपका तहे दिल से बहुत बहुत साधुवाद। नरसिंह जी, अशोक जी जाट, बहुत बहुत धन्यवाद। थोड़ा आपको अशोक जी ने बोला था। एक हमारी भारत माता के लिए। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। सभी भाई, कोई किसी प्रकार का हमें जातिवाद नहीं करना, हिंदू बन के एक रहना, हमारा भारत मजबूत होगा आने वाले समय के अंदर। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा। बहुत बहुत धन्यवाद। फौजी भाइयों के लिए थोड़ा बताया था तो मैंने गाने की कोशिश की, और सभी भाइयों ने बहुत बहुत धन्यवाद, क्योंकि फौजी भाई हमारी रक्षा करते हैं। फौजी भाइयों को भी बहुत धन्यवाद, क्योंकि जो एक पल हम तो घरों में रहते हैं, फिर भी फौजी भाई हमारे साथ और इस फेसबुक लाइव पर ही जुड़ते हैं और देश की सेवा भी कर रहे हैं। बाबू सिंह जी जो पोखरण से मेरे बहुत अजीज मित्र है, जो भी फौज के अंदर है, बहुत अच्छे रोज़ रोज़ मेरे को कमेंट करते हैं और अपने हिंदू धर्म को मजबूत करने के लिए बहुत ही अच्छे सुझाव। सभी भाइयों ने हाथ जोड़ गौदान भी करिए, आप गौ माता की सेवा करिए और जहीं भी आपको फौजी मिले तो उनको सलाम करना ना भूले। ये हमारे देश की शान है, ये हमारे देश की सूरवीर है। अबे के सूरवीर तेजाजी महाराज, अबे के सूरवीर पाबूजी महाराज, सब कुछ हमारे फौजी भाई हैं जो पाकिस्तान बॉर्डर के अंदर दिन रात सेवा देते हैं। बहुत बहुत धन्यवाद सभी मेरे फौजी भाइयों का। और लता मंगेशकर के अंदर 1563 के अंदर जब नेहरू जी प्राइम मिनिस्टर हमारे भारत के थे, तब लता मंगेशकर ने गाया था, ए मेरे वतन के लोगों, जरा आंखें में भर लो पानी, जो शहीद हुए उनको जरा याद करो कुर्बानी। ए मेरे वतन के लोगों, जरा आंखें में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। जब देश में थी दिवाली, वो खेल रहे थे होली। जब हम बैठे थे घरों में, वो झेल रहे थे गोली। जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी। जब तक थी सांस लड़े वो, फिर अपनी लाश बिछा दी। सीमा पर लड़ने वाले वो वीर थे हिंदुस्तानी। कुछ याद उन्हें भी कर लो, जो लौट के घर नहीं आए। जाते जाते कह गए, खुश रहना देश के प्यारो, अब तो हम सफर करते हैं, जय हिंद। ऐसे मेरे भारत के लाल और वीर सूरवीरों को मैं कोटि कोटि नमन करता हूँ। बहुत बहुत धन्यवाद। आप सभी भाई एकजुट होकर रहिए, हिंदू धर्म को मजबूत करिए। बहुत बहुत धन्यवाद डीएस जाट भाई। जय हिंद, जय भारत। बहुत बहुत धन्यवाद। अभी भी मेरे साथ 700 लोग आप जुड़ रहे हो। रामायण शुरू हो चुकी है, आप रामायण देखें भाई साहब। सुरेंद्र जी, जय जवान जय किसान। बहुत बहुत साधुवाद। आप कोई भी फौजी मिले हमारी, उसको सलाम करना ना भूलें और हमारा हिंदू धर्म मजबूत जरूर रखें। आप सभी भाई एकता रखें। बहुत बहुत धन्यवाद। मैं आपसे अब फिर से विदा ले रहा हूँ। कल कोई नई कथा के साथ फिर आपसे रूबरू होंगे। परशुराम जी जांगिड़ नौताला जेतामल गांव से मेरे बहुत ही अजीज मित्र परशु जी, बहुत ही अजीज मित्र, और मैं उनको बड़ा भाई मानता हूँ, परशु जी को, प्रकाश जी को, और सभी भाई बहुत अच्छा सहयोग दे रहे। गिरधारी जी पंवार, गणेश साई लूणकसा, अनिल जी चौधरी और जगदीश जी राम राम ओसियां से। आज तो मोड़ा दिखिया जगदीश जी, जो ओसियां हरजी जी भाटी के गांव के पास है। अब हरजी जी भाटी की साइल भी लेके आएंगे हम आपको। जय माता जी की सा सुरेंद्र भाई, मगाराम जी बेरड़ जाखड़, अन्नाराम जी, चेतन राम जी, घणा न घणा साधुवाद, प्रकाश जी, गुजर जी, देवनारायण भगवान की कथा लेकर आएंगे, जरूर आएंगे भाई साहब। गिरधारी जी पंवार, राजू जी बाहट, नत पूनिया, सभी ने घणा न घणा राम राम, बहुत बहुत धन्यवाद। कल नई कथा के साथ फिर से जुड़ेंगे आप। भंवरू जी, जेसीपी ओशियन, बहुत बहुत धन्यवाद भाई साहब। विपिन जी और परसू जी खिलेरी, मेरे जोधपुर से बहुत ही अच्छे मित्र, वो भी मेरा लाइव देखते हैं, बिश्नोई समाज से हैं। बहुत बहुत धन्यवाद। शुभ रात्रि की सा सभी को, शुभ रात्रि की। चेतन भाई राम राम, गजानंद जी स्वामी, पायल जी, शिव सोनी, गणेश जी साईं लूणकसरा, गुड नाइट भाइयों, कल फिर मिलेंगे, बिल्कुल मिलेंगे। कृष्ण जी, कुमार जी, ओम कस्वा, बहुत बहुत धन्यवाद आपने, साधुवाद घणा घणा, बहुत बहुत साधुवाद। राम राम सा, आपने घणा घणा साधुवाद, बहुत अच्छा प्यार दिया। भूराराम जी जांदू नागौरी, लक्ष्मण जी हुड्डा, आप म्हारे फेसबुक ऊपर लिंक दियोड़ी है, देखो आप इस कथा के नीचे मेरो एचएल म्यूजिक चैनल है, इने सब्सक्राइब जरूर करजो भाई साहब। नई नई कथा और देसी भजन आपके बीच लातो रहूं। बहुत बहुत धन्यवाद भाई साहब आपका। जय हिंद, जय भारत। राम प्रसाद जी जाट राम राम, बिरमा राम जी सारण, सुखाराम जी आप मिलना है कि काम डेगाने से? बिल्कुल आपको मिलना है कि काम डेगाने से। बिल्कुल सुखराम जी, हम आपसे जल्दी मिलेंगे कहीं। श्याम जी की कथा लेकर आएंगे, बिल्कुल लेकर आएंगे भाई साहब जल्दी। प्रकाश जी गुजर, महाराष्ट्र में जो साधुओं की हत्या के बारे में बताएंगे, बहुत बुरा हुआ अरुण जी पुरी जी, बहुत बुरा हुआ। इसीलिए मैं कहता हूँ हमारा हिंदू धर्म मजबूत रहे, सब एकजुट कर लड़ें। बहुत ही बड़ा जो पुलिस के सामने काम हुआ, ऐसा बहुत ही गलत काम। जो हमारे साधु संत है, जो हमारे भारत की आन और बान और शान है, जो बेचारे भगवान के भजन करते हैं, और इस साधुओं की भगवान की भक्ति के कारण से आज हमारा इस कोरोना के प्रति हमारा देश आज के दिन बच रहा है। इस भगवान की भक्ति, देवताओं का बड़ा हाथ है, ऐसे संतों का बड़ा हाथ है। इसलिए बहुत बुरा हुआ ये, और इसकी घोर निंदा, सभी भाई एकजुट रहकर इसका विरोध करें। रामदीन जी कालीरावणा बहुत बहुत धन्यवाद, राजपुर जी सुतार, विजय जी कड़वासरा, रामेश्वर सैनी जी, दिलीप जी सैन, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद आपने, घणा घणा राम राम। प्रेम जी गोदारा, भूराराम जी, शुभ रात्रि सा आपने, मोहब्बत सिंह जी बेसरा, बहुत बहुत धन्यवाद। लेखाराम जी चौहान, अब मैं विदा ले रहा हूँ आपसे, काफ़ी टाइम हो गया, 10 बज रहे हैं, मतलब 9:30 हो गए हैं, और खाना भी खाना है, सभी भाई को खाना खाना है काफ़ी देर। कल भजन सुनाना कथा परसों, कल भजन सुनाना कथा परसों सुनाना। ओके परसों जी, जरूर जरूर, कल भजन सुनाएंगे आपको नई बाणी। प्रभु राम जी सुतार, अनिल जी चौधरी, दिलीप जी ओझा, बहुत बहुत धन्यवाद। विपिन जी जाजड़ा, कृष्ण भगवान की लीला भी सुना देना जरूर। सूरज जी डूडी, प्रेम जी गोदारा, श्याम जी सोनी, नारायण सिंह जी गुजर, गुड नाइट भाई साहब। सही कहा आपने, ऐसा ही होना चाहिए। प्रकाश जी राम गुजर, राम राम गुजर साहब आपने, ओमाराम जी पूनिया, बाबूलाल जी जैसलमेर, भंवरा राम जी जाट, सभी जणा ने घणा, राजू जी सुतार, कल कौन सी कथा सुनाओगे? हम वापस आपको फेसबुक के अंदर डाल देंगे भाई साहब। गाजियो गाजियो जेठ आषाढ़, बरसात शुरू हो गई सा। बिल्कुल, आज मौसम बारिश का है, हमारे भी बारिश हुई थी थोड़ी देर पहले। और पाबू जी की कथा जरूर सुनाएंगे भाई साहब। राजू राम जी देवासी लूणावास, राजू राम जी बहुत जल्दी सुनाएंगे। आपका प्रोग्राम मैं दिल्ली से देख रहा हूँ, बहुत बहुत धन्यवाद करता राम जी। सोहन जी पटेल, बहादुर सिंह जी राजपुरोहित और बहादुर जी बहुत बहुत धन्यवाद। जय खेताराम जी महाराज की, आज आपके कुल के देवता खेताराम जी का जन्म दिवस। बहादुर सिंह जी बहुत बहुत धन्यवाद। किशोर भाई कैसा है किशोर? ओम जी कस्वा, तेजा जी की कथा नहीं देख पाए, अभी देखेंगे आपकी फेसबुक आईडी पर। जरूर भाई साहब देखें, बहुत अच्छी कथा। भंवर राम जी चौधरी, मेरे अजीज मित्र जो इंदास से हैं, राम राम भंवर जी। सोन राम जी साहू, राजू जी बाहरट, प्रकाश राम जी गुज्जर साहब, आपने ओमाराम जी पूर्णिया, धन्यवाद साहब। श्रवण जी डूडी, उटमसर, श्रवण जी डूडी साहब, मेरे कॉल ही आया था मेरे भाई साहब का। श्रवण जी डूडी उटमसर से, बहुत ही अजीज मित्र भाई साहब, राम राम आपने। दिनेश जी चौधरी, राम राम। संदीप गरवा और राम राम संदीप भाई। रामनिवास जी गुज्जर, गोपाल जी मुंडिया, राजू सुतार, दिनेश जी जाखड़, सुखराम जी, सुरेंद्र सिंह चौहान, मनीष जी देवासी, भोमाराम जी डूखिया, प्रेम जी सियाग, संदीप गरवा, सब जणा ने बहुत बहुत धन्यवाद। मैं अब आपरो आत्माराम जी बिश्नोई साहब जम्मू कश्मीर से लद्दाख थे देख रहे हैं। बिश्नोई साहब आपने घणा न घणा धन्यवाद, घणा न घणा साधुवाद। आत्माराम जी, तोलाराम जी, तेजाजी की कथा आपने बहुत अच्छी सुनाई, धन्यवाद साहब। भारमत जी, नेमाराम जी गवलवा, पुखराज जी जाखड़, प्रेम जाट, प्रेम जाट, ओके, धन्यवाद साहब, बहुत बहुत साधुवाद आपने। मुकेश जी रातड़िया राम राम, जो कब से मेरे को देख रहे हैं। पूनाराम जी ढूंढवाड़, भोमाराम जी सियाग, सरस्वत जी मनोज और मबाराम जी, मोहन जी बाम्बू, श्रवण जी कुमार जी, सबां ने बहुत बहुत धन्यवाद। मैं आपसे विदा ले रहा हूँ। गुड नाइट, शुभ रात्रि।